नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नया व्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, अभी बज चुके हे 5 और संगवारी हो, आज मैं हा सोचे रहे हूँ कि जल्दी से व्लॉगिंग करूँ आप मन के लिए ऐसे करके, तो मैं आज नहीं कर पाऊँ संगवारी हो, काबर कि मैं चले गए रहूँ अर्जुंदा। तो अर्जुंदा आ तक कि मोला बज गे, 2:30 बज गे रहिस। ओकर बाद खाना पीना खाओ, थोड़ा सा आराम करे, फिर बर्तन वगैरह साफ करे हूँ और ये दे अभी फ्रेश हूँ, मुँह धोकात हो। और आप मन के लिए चलो, आप मन बहुत अच्छा रिस्पॉन्स दे, बहुत दिन बाद वीडियो डाले हो तो बहुत अच्छा लगिस हे। तो आप सब झन ला तहे दिल से धन्यवाद संगवारी हो, और ऐसे सपोर्ट बनाए रखो हमेशा। तो आप मन के लिए आगे कंटिन्यू वीडियो अच्छा अच्छा लात रहूँ, डालत रहूँ। तो बहुत अच्छा लगिस मोला, और आप मन के बहुत से कमेंट आत रहिस हे कि दीदी जल्दी वीडियो डालो ऐसे करके। बहुत झन कमेंट करे, जल्दी वीडियो डाले कर ना दीदी, वीडियो काबर नहीं डालत हस करके। तो नहीं डाला हूँ, तेकर रीजन ला बता दूँ संगवारी हो। और आज मैं आप मन ला बताहूँ कि मैं का चीज़ के पढ़ाई करथूँ और मोर एकदम काबर व्यस्तता चलथे, कौन से कॉलेज से पढ़ाई करत हूँ, कौन से डिग्री हरे, तो आज सब चीज़ ला आप मन ला क्लियर कर दूँ संगवारी हो। तो आप मन बने रहो व्लॉग में कंटिन्यू बिना स्किप किए लास्ट तक के। तो चलो संगवारी हो, अभी फिलहाल बने रहो, फिर मैं आप मन ला बताहूँ। थोड़ा चाय पानी वगैरह बना लेथों मैं, टाइम हो गए, 5 बज गए। तो सो के उठे रहे ना, तो थोड़ा चाय पीबे तो ठीक लगथे। गर्मी भी बहुत बढ़ गई, धूप चालू हो गए ना, धूप एकदम तेज हो गए हेबे, 2-3 दिन हो गए, तो एकदम ज़्यादा गर्मी भी लगत हे। तो चलो संगवारी हो, मैं ना आप मन ला सीधा चाय पानी बनात हूँ, फिर ना ओकर बाद बताहूँ, एकदम डिटेल से बताहूँ संगवारी हो, का चीज़ हरे, का मतलब कौन से बेस में होथे पढ़ाई तेला। तो बने रहो व्लॉग में, और जे मन चैनल में नए हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो मन लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो। और आगे कौन से वीडियो देखना है तो आप मन कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, तो मैं आ गई हूँ अभी किचन में, जैसे कि आप मन ला बताऊँ कि मैं चाय बनाऊँ, चाय तिल भात करके। तो मैं यहाँ अभी चाय ला चढ़ात हूँ, छोटे से गंजी में चढ़ा, काबर के तीन झनी पीबो, माँ, पापा और मैं। पापा माँ मन तो अभी आए नहीं खेत से, ओमन आही तेकर बाद में पीही, तब तक के मैं चाय रोटी खा लूँ। भूख भी लगत हे और 5:30 भी बजने वाला है। मैं उतना टाइम बता रही हूँ आप मन ला कि 5 बज गए करके, लेकिन 5:30 बजने वाला है अभी। और ओकर बाद फिर बाल वाल तो नहीं बनाऊँ, एकदम गर्मी लगत हे। खोपा डाले हूँ, बाल बना रहे हूँ, पर जुम लगे ना तो कंघी उंघी करके रहूँ, लेकिन अभी बाल बनाने में बहुत गर्मी लगत हे। तो चाय बनी, ओकर बाद चाय रोटी खाबो। और दूध भी है संगवारी हो, लेकिन मैं दूध चाय नहीं बनात हे ना। दूध रखा है लगभग आधा गिलास है, तो बाबू और ओकर पापा एक कप पीही, हो जाए छोटे छोटे कप में ओकर मन के लिए। तो मैं दूध चाय उतना ज़्यादा बनाए के प्रयास नहीं करूँ, दूध रहथे मोर पास जरूर। और अभी सावन भी चलत हे, भोले बाबा के सोमवारी, तो चढ़ाए बर लगथे करके ना, अभी डेली के बंधवा दे हूँ। तो डेली डेली आथे तो फिर भगवान में भी चढ़ाए बर हो जाथे और साथ में पिए बर भी हो जाथे दोनों बाबू और ओकर पापा के। तो वही कारण से लगथे दूध संगवारी हो, और कल बना रहे हूँ दूध चाय और परसों नरसों भी बना रहे हूँ, लेकिन आज रख दे हूँ। उठी जस्ट अभी, उठे नहीं, उठी तहन बोलही मम्मा दूध दे ऐसे करके। सुबह टाइम नहीं पिए, शाम के टाइम बस पीथे तो हो जाथे। तो चलो संगवारी हो, यहाँ ना चाय डबकने वाली हूँ, खौलही ऐसे अचानक से पूरा नीचे में गिर जाथे, गैस पूरा सत्यानाश हो जाथे। तो मैं है ना आप मन ला चाय वाय ढार के मिलता हूँ आप मन से। संगवारी हो, तो अभी शाम को 6:30 बज चुके हैं। और बाबू क्या खेल रहा है बेटा? खिलौना। देखो ये सब खड्डा वड्डा डीजे वीजे बनाए वाला खेलते हैं बाबू हो। और ओकर बाद फिर होमवर्क करबो ना बेटा? होमवर्क करेंगे। तो ये ब्लैक बोर्ड एला थोड़ा देर बाद में दिया बत्ती कर लेते हैं, फिर पढ़ाऊँ संगवारी हो। और देखो अभी शाम हो गई है, इतनी अंधेला अंधेला लगत है अभी, थोड़ा थोड़ा शाम होत है अभी। और नल भी चालू होने वाला है अभी, फिर पानी वानी भरूँ बाबू। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ पास बैठ चुके हूँ और आप मन के सब सवाल के मैं जवाब आज देत हूँ। बहुत दिन से सोचत रहे हूँ कि आप मन ला बता ही देत हूँ ऐसे करके, लेकिन ना लाइव आ रहे हो ना तो कई बार बताऊँ तो सब कोई नहीं जुड़ पाए। लाइव में तो कुछ कुछ मन जुड़े रहिस ते मन ला मालूम हवे। तो संगवारी हो, मोर बिजी और व्यस्तता के कारण आज का राज है मोर व्यस्तता और बिजी के, तेला आप मन ला बता देत हूँ मैं। सबसे पहले चीज़ तो मैं हा पढ़ाई करत हूँ संगवारी हो, तो पढ़ाई कारण मोर टाइम नहीं मिले। और बाकी चीज़ ला बताऊँ, मोर सिलाई, घर के काम, बिहान के काम, बहुत सारा काम रहथे। एमन तो खैर मोर शुरू से रहिस हे, जब से यूट्यूब से जुड़े हो तब से, लेकिन ये मन हा अउ बहुत सारा मोर मतलब जो पढ़ाई है मेन ते मोर एक्स्ट्रा हो गई रहिस हे। और पढ़ाई तो ऐसे चीज़ हरे संगवारी हो, जेकर लिए कतनो भी समय रहे ना ते कम पड़थे। तो मोर वही चीज़ पढ़ाई। तो मोर फर्स्ट ईयर कंप्लीट हो गई संगवारी हो। फर्स्ट ईयर मतलब कौन से कोर्स करत हो, ओला भी बताहूँ। फर्स्ट ईयर के मोर रिजल्ट भी आ गए हे। मोर फर्स्ट ईयर के एग्ज़ाम होइस हे दिसंबर जनवरी में, और जनवरी में मोर रिजल्ट आ गए, दिसंबर के लास्ट में होइस हे। और हाँ, दिसंबर के लास्ट में होइस संगवारी हो मोर एग्ज़ाम ह, और आ गे मोर रिजल्ट भी फर्स्ट ईयर के। और अभी सेकेंड ईयर, मतलब फर्स्ट सेमेस्टर के होइस हे, और फर्स्ट ईयर भी हो गए, दो सेमेस्टर होथे। एमएसडब्ल्यू करत हँव संगवारी हो मैं, मास्टर ऑफ सोशल वर्क। तो मोर फर्स्ट सेमेस्टर के पूरा ख़त्म हो गए, फर्स्ट सेमेस्टर के रिजल्ट आ भी गए और सेकंड सेमेस्टर के भी हो गए। एक साल में दो सेमेस्टर होथे संगवारी, 2 साल के चार सेमेस्टर होही। ते मोर फर्स्ट ईयर कंप्लीट हो गए और फर्स्ट सेमेस्टर के रिजल्ट आ गए। और 1 से 2 दिन में, अभी दुर्ग यूनिवर्सिटी हैक कर ले, वही कारण नहीं आत रिजल्ट, का होथे पता नहीं, लेकिन पिछले बार बहुत जल्दी से आ गइस हे। तो मोर जस्ट 2-4 दिन में ना सेकंड सेमेस्टर के भी रिजल्ट आने वाले हे। तो आप मन ला मैं जरूर बताहूँ संगवारी हो कि मोर कितना परसेंट बनिस, का बनिस तेला। तो अभी आप मन ला इतना ही बता रहे हूँ कि मैं एमएसडब्ल्यू करत हूँ। और संगवारी हो, मोर पढ़ाई बहुत दिन से छूट गई रहिस हे। मैं हा 2018 में मोर लास्ट पढ़ाई रहिस हे। 2018 के बाद सीधा 2024-25 में मोर पढ़ाई चालू होइस हे। 7 साल हो गए संगवारी मोर छूटे हुए, लेकिन मैं इतना अच्छा से मैनेज कर लूँ करके मोला खुद पता नहीं रहिस हे बे। और आप मन के, मतलब, आप मन के दुआ से, आशीर्वाद से बहुत अच्छे से मोर परसेंट भी बनिस हे। और क्लास में मैं हा थर्ड भी आए हँव संगवारी हो, फर्स्ट सेकंड तो नहीं आ सके हँव, काबर कि ओकर लिए मेहनत भी चाहिए, टाइम भी चाहिए। और मोला सबो तरफ ला देखे लगथे, फैमिली भी संभाले लगथे, उही मोला सिलाई भी करे लगथे, उही बिहान के काम करे लगथे, उही में बच्चा भी पढ़ाए लिखाए लगथे। तो मैं हा अपन तरफ से मोर प्रयास रहिस हे, और 7 साल बाद, और ओकर मन के सबके मतलब कंटिन्यू रहिस हे बे। और मोर 7 साल बाद अचानक से छूटिस ना, तो 7 साल के बाद अचानक पेन चलाबे ना, तो फिर आप ही आप में थोड़ा हिचकिचासे लगथे कि कैसे लिखूँ, ऐसे करके। तो मोर 7 साल बाद, लेकिन ना अपन आप में सर मन ला भी, मोर जो पुराना सर हे ना, ते मोला भी पूरा विश्वास रहिस कि ओमन बहुत दिन से बोले कि मोला कर ले, कर ले, ऐसे करके, लेकिन मैं नहीं करूँ, नहीं करूँ, ऐसे करके मोर मन रहिस हे। और कैसे अचानक से प्लानिंग होइस संगवारी, और अचानक से कोर्स ल कर भी डरे। तो सर मन ला पूरा विश्वास रहिस हे कि परसेंट भी लाबे अच्छे से करके, और मैं अब बहुत अच्छा से परसेंट लाए हूँ और बहुत अच्छा से मोर गिस फर्स्ट ईयर हे संगवारी हो। और ना बहुत सारा, बहुत अच्छा अच्छा, मतलब हमन फील्ड वर्क में गे हन, मास्टर ऑफ सोशल वर्क हरे, तो पूरा हमला समाज कार्य में ही काम करना रहिथे। तो बहुत अच्छा अच्छा जगह, एनजीओ वगैरह गे हन, वहाँ से महिला एवं बाल विकास, हर जगह गे हन संगवारी हो। हमन हर जगह से हमन ला अलग अलग नॉलेज मिलिस, इतना अच्छा अच्छा नॉलेज मिलिस हे। एकदम कॉलेज रहिस हे, लेकिन कॉलेज से एकदम हट के लगिस मोला कोर्स भी। और हमर जो फील्ड वर्क हे ना, वो एकदम जबरदस्त रहे। जिस टाइम मैं पुरी गे रहेंव ना, वही टाइम मोर चालू हो गए रहिस, तो हमन जात रहेन, लेकिन वहाँ के ब्लॉग वीडियो नहीं बनाहूँ, काबर कि ना हर जगह अउ हर झन सन वीडियो बनाना बहुत मुश्किल होथे संगवारी हो। हर झन वो चीज़ ला नहीं समझ पाए और बहुत झन आना भी नहीं चाहे। अउ ते हम ओकर मन के मतलब बिना जाने सुने, बिना ही करे बता देस कि मैं वीडियो बनात हूँ, यूट्यूब में डालहूँ ऐसे करके, तो बहुत झन मन गलत भी समझथे। कई झन मन खुद से बनवाना चाहथे कि दीदी मोरो वीडियो बना दे ऐसे करके, तो वो सब चीज़ में जायज़ रहिथे संगवारी हो, खुद से बोलथे तब, लेकिन ना अपन से होके मैं नहीं बनाहूँ। और बहुत झन जानथे भी, वीडियो वगैरह डालथे, बनाथे ऐसे करके। सर वर मन तो भी शुरू से जानत हेबे, तो सर मन ला तो पता हे कि एक ब्लॉगर हरे और वीडियो डालथे अच्छा खासा ऐसे करके। तो आप मन के सब सवाल के जवाब मिल गए संगवारी। अब नेक्स्ट हम बताहूँ मैं हा कि मोर कितना परसेंट आए हेवे, तेला आप मन ला बताहूँ। और कौन से कॉलेज से पढ़त हूँ, एला भी बताहूँ संगवारी हो। तो मैं का चीज़ के पढ़ाई करत हूँ, कौन से कॉलेज से करत हूँ, एला भी बता देता हूँ। सस्पेंस तब तक रखबे। ओकर बाद सेकंड और फर्स्ट, जैसे कि सेकंड सेमेस्टर हे ना, ओकर बाद आप मन ला बताहूँ कि मोर रिजल्ट कितना परसेंट और सेकंड में कितना हूँ, लास्ट हूँ का हूँ, पता नहीं संगवारी हो। अभी पेपर बहुत ज़्यादा टफ रहिस हे, एकदम हट के रहिस हे सिलेबस से, तब भी मैं मैनेज करे हूँ नेट वगैरह से सर्च मार मार के और खुद से भी मेहनत करे हूँ। तो दोनों के रिजल्ट ना एक साथ बताहूँ ना तो ज़्यादा अच्छा रही। तो फिलहाल तो अभी मैं हा शैल देवी महाविद्यालय से करत हूँ, वहीं से ग्रेजुएशन हुआ है मोर। तो वहाँ से सब मोर सर मैडम मन पहचान के, तो सर मन भी बोलिस बहुत कर ले बेटा, कर ले ऐसे करके। मैं वही ऊपर कार्य करत हूँ, तो सर मन भी बोलिस कर ले ऐसे करके, तो फिर मैं करे हूँ। और ओकर बाद आगे देखथन संगवारी हो का होही तेला। अभी तो एक साल अउ बाकी हे, ओकर बाद सोचबो। तो मैं शैल देवी महाविद्यालय से करत हूँ। ओकर फीस वगैरह के बात ल मैं हा अउ अगले वीडियो में बताहूँ। और आप मन भी कोई ये सब्जेक्ट ल करे हो या करत हो या ये सब्जेक्ट में कुछ जॉब करत हो का, ओला भी बताओ संगवारी हो, ताकि मोला भी थोड़ा बहुत नॉलेज हो सके ये चीज़ में कि ऐसे टाइप के करना चाहिए और ये कोर्स करे हो त मोला ऐसे टाइप के फ़ायदा मिलही करके। तो चलो आज की वीडियो बस यहीं तक के रखत हूँ। आज की वीडियो कैसे लगिस कमेंट में ज़रूर बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दो और एकदम अच्छा अच्छा कमेंट कर दो संगवारी हो, ताकि मैं अउ आप मन के जो भी सवाल जवाब होही एला कमेंट में लिख दो, ताकि मैं हा आप मन के सवाल के जवाब दे सकूँ। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक के, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।